रामदेव जी महाराज और वीरमदेव जी दोनों भाई सरोवर री पाळ माथे ऊभा था। पाळ माथे ऊभा था जतरे बोइंतो वाणियो। बोइंतो वाणियो वठी वे निकलतो तो रामसा पीर भगवान ने देखिया, जय गुरु महाराज री करी, दोई वातों सीतों करवा लागा। काल्पनिक बात है भाई। बाबा रामसा पीर भगवान पूछियो, रे सेठ जी, हिद जाओ? बोइंतो सेठ केवा लागो, बापजी, धंधा रे वास्ते बारने जाऊ रियो, परदेशों में जाऊ रियो। भगवान रामसा पीर बाबा रे मुंडा ती बात निकली, जाओ सेठ जी, आपरे धंधो अच्छो वेला, धंधा रे मांय बरकत वेला, कमाई हकरी वेला। उण समय उण बोइंतो वाणियो मन रे मांय राजी हुओ और राजी वे पण झट बाबा रामसा पीर भगवान ने कियो, रे बाबा, अगर मारे धंधो हकरो परो वियो नी, तो मूं आपरे लाख रुपया रो हार लेन आऊं, बढ़िया हीरो रो हार लेर आऊंला। रामसा पीर भगवान कियो, वा तो थारी मर्जी है, पण जा, थारे बरकत वेला धंधा रे मांय। अब देखिए, वो परदेश रे मांय गियो, विलायत रे मांय गियो, बढ़िया कमाणी हुई, बढ़िया धंधो हुओ, बढ़िया कमाई हुई। और बढ़िया कमाई हुआ रे बाद उणने मन रे मांय दगो आयो कि अतरो मूंगो रामदेव जी रे हार लेगेन को करनो, वणो तो 5-10 में पटावणा। मन रे मांय थोड़ो कपट आयो। तो आइए, बाबा रामसा पीर भगवान का एक परचा है, बोइंता सेठ ने परचो दीदो जको। थोड़ा सा जयकार करें, बोलो रामदेव जी महाराज की। ए जी, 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 जी। हे मारे मारवाड़ रो सेठ बाणियो। हे मारवाड़ रो सेठ बाणियो, ए जावे समदरा तीर रे, मारवाड़ रो सेठ बाणियो। ए जावे समदरा तीर रे, वच में मळिया धणी रामदे। अरे लिव लिव लागे पाव रे, वच में मळिया धणी रामदे। ए लिव लिव लागे पाव रे, जी, जी, जी। अब बाबा रामसा पीर भगवान री कृपा हूँ उण सेठ गोविंदा वाणिया रे बरकत बढ़िया हुई, धंधा बढ़िया हुआ, बहुत अच्छी कमाणी हुई। अबे हक री कमाणी हुआ रे मोती तो वो हरेक रे मन रे में थोड़ो घणो फर्क तो आवे रो आवे। अबे उण गोविंदा वाणिया रे मन रे में भी फर्क आय गयो के 1.25 लाख रुपया रो हार रामदेव जी महाराज रे लेगे कोई करणो। देखिए धणी रामसा पीर भगवान उण जगह हल्की सी झलक बताई। उत्तराखंड रो बाजे वायरो। वायरो बाजवा ढूको है, वा जाज डगमग करवा लागी। अबे देख लो, वो गोइंदो वाणियो ऊंचो नीचो वे रियो, हा ऊंचो चढ़ियो, जीव ताळवा में आवा लागो। हारे ही देवी देवता है। हैंग उन्हें याद किया, बाकी वने बेल कोई नहीं आया। उण समय बड़ा वीरमदे छोटा रामदे खेले सौंपण दाव। धणी रामदेव जी महाराज रे कोन रे माय वंडो आवाज पड़ियो। सेठ गोविंदो कह रे, बापजी, मारे ती गलती हुई, मारे ती भूल हुई है, आप सोई गुना माफ करो, आ मारी डूबती नैया तारो। उण समय बड़ा वीरमदे छोटा रामदे दोई भाई सौंपण खेले रिया, धणी रामसा पीर भगवान रे कोन रे माय बण गोविंदा री पुकार पड़ी है। उण समय हे जी, हे जी, जी, जी। अरे सौंपण रमता भुजा पसारी, हे सौंपण रमता भुजा पसारी, तरवा लागी जाज रे, सौंपण रमता भुजा पसारी। हे तिरवा लागी जाज रे, हे अब हवा, अरे 1.25 लाख रो ईडो चढ़ावूं। ए धोळी ध्वजा फहराव रे, 1.25 लाख रो ईडो चढ़ावूं। ए धोळी ध्वजा फहराव रे, मारे मारवाड़ रो सेठ वाणियो। हे जावे समुद्रा तीर रे जी, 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 जी। अरे धोळी ध्वजा फहराव वाणियो, धोळी ध्वजा फहराव रे, धोळी ध्वजा फहराव वाणियो। ए धोळी ध्वजा फहराव रे, भाटी हरजी बोलिया। ए गाव रणुजा मास रे, भाटी हरजी बोलिया। हे गाव रणुजा मास रे, मारे मारवाड़ रो सेठ बोलियो। हे जावे समुद्रा तीर रे, मारवाड़ रो सेठ बोलियो। बोलो रामसा पीर भगवान की।